सनकी टेक हाय, जय जोहार। लागे सुना सा, जवानी हे बेहाल, मया के मौसम। एक रुक। क्या कर रही है? कुछु नहीं करत हों मैं, बैठे हाँ एकना और तमाशा करत हवा। बताओ का करत हो आप मन? Nice song. मैं तो आराम करत हूँ। Very good. हाँ, आराम नहीं करत हन। सही में मस्त गाना है। हाँ, thank you, thank you. पैर में पता है, वो के वजह से ना वो। Most welcome. ले ना त अउ गुनगुना दे वही गाना, वही सॉन्ग। वो कैसे कैसे कहाँ सुन परे हो आज पता नहीं। पर पैर में पाउडर लगाथस। हाँ, वो पैर ह ना काली वो हो गिसे। चप्पल ह, नया चप्पल मन ह पैर ला काटथे ना, मतलब गड़थे। तो अउ बारिश भी होत रहिसे, तो मेहा पहने रहे चप्पल ला अउ रेंगत रहे, त ओकर वजह से ना एहे हो गिसे, छिला गिसे पैर मन ह, तो पाउडर लगात हो, त वो जल्दी। रील में सुने होबे का? नहीं सुने हो रील वील में मेहा। अउ लाइक करो जल्दी जल्दी, लाइक के ऑप्शन हे, लाइक करत जाओ अउ शेयर घला करो। सीधा बैठ। का मैं स्कूल में आहा? संगवारी मन कन तो आहूँ, त काबर सीधा बैठे? हाँ ना संगवारी हो, बताओ। जल्दी जल्दी लाइक करो, लाइक के ऑप्शन है वहाँ पे। और लागे सुना सा जवान। वाह, त बोले, त संगवारी मन घलो बैठत होही, वैसने नहीं बैठत होही, से तो हइच नहीं है। हाँ, संगवारी हो। बाकी झन कमेंट करो, कमेंट। त ओकर वजह से लाइव ला वो कर दे रहूँ, ऑफ कर दे रहूँ। अब्दुल्ला, कहाँ से हो बोलत हे? भिलाई छत्तीसगढ़ से हो मैं। हाँ, आप मन कहाँ से देखत हो बताओ। नेटवर्क मतलब रिकनेक्टिंग बतात हे। जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। मैं तो करत हूँ, त एक झन के लाइक का है अभी तक, लाइक करो। वो भी मैं लाइक करे हूँ शायद। खिलेंद्र वर्मा हाय बोलत, हाय। बताओ। सनकी टेक में मोबाइल से देख, हाँ, हमन मोबाइल से देखथन, मोबाइल से ही वीडियो बनाथन। वो भी नॉर्मल फोन से। हमारे घर टीवी नहीं चलत हे ना, ओकर सेती मैं लाइव आ गे। नेटवर्क दिक्कत है। और आ गई रूपेश सिन्हा। हाँ भाई, काबर टीवी नहीं चलत हमारे घर और मोबाइल कितना ही चलावे, तो बैठे बैठे कम से कम कुछ बात होत रही, टाइम पास कम से कम मोर होही, दिन नहीं बीते। और मम्मी तो सोवत हे, ओला बुखार पकड़ ले हे। अभी जस्ट डॉक्टर आए रहिस हे तो लाइव ऑफ हो गए रहिस, ओकर वजह से लाइव ऑफ करे हन। और पापा भी आइस। काबर लाइव नहीं आना रहिस का? और बता भाई रुपेश सिन्हा, सिन्हा कहा यहीं खस कि कहाँ खस? कौन कौन सब्सक्राइब करे हो? साकिल का, कौन सा भाषा में लिखे भाई? बताओ, लाइव नहीं आना रहिस हे का? अभी बंद कर देबो फिर। कैसे अब कमेंट नहीं आते? माँ, तेरे मोबाइल में कमेंट नहीं आए। गोवर्धन निषाद, कहाँ से बोलत हस? भाई, मैं भिलाई छत्तीसगढ़ से बोलत हूँ। निषाद हरस, महूँ निषाद हरस। निषाद, निषाद, कहाँ से देखत हस भाई, बता। सनकी टेक, पानी काकर काकर तरफ गिरत हे, कोन कोन गांव में गिरत हे? बैठे नोकन थोना गिरत हे, काकर काकर खन गिरत हे। हमर भिलाई में पानी गिरत हे। अकबर खान, हाय भाई, जय जोहार। और बताओ, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। आप किधर से हो? मैं घर से हूँ और भिलाई में रहता हूँ मैं। और भिलाई ही मोर घर हरे, भिलाई छत्तीसगढ़। बता, माँ के मोबाइल में कमेंट नहीं आथे और मोर मोबाइल में कमेंट आथे। अच्छा है, दोनों में से। माँ ला बहुत बुखार धर ले हे। बताओ, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो ना माँ। आपका नंबर दीजिए। नहीं भाई, मैं कोई नंबर नहीं दूँ ना, बहन मन ला भी नंबर नहीं दूँ मैं। हाँ, गोवर्धन निषाद, लोहरडी, महासमुंद। वेरी गुड भाई, उतना दूर से देखत हस, welcome हे। खिलेंद्र वर्मा भाई, का होगे? सनकी टेक, नहीं मिलेगा कहाथे। अच्छा, नंबर नहीं मिलेगा कहाथे। माँ के मोबाइल में कमेंट नहीं आथे। बताओ, अगर मोबाइल बंद करके चालू करे लगी, पता है संगवारी हो। सनकी टेक बोला, दोबारा नंबर मत मांगना कहाथे। गोवर्धन निषाद, thanks कहाथे। Welcome भाई। अकबर खान, आपका खाना हो गया? हाँ भाई, मैं खाना खा डारे हूँ, जरी दाल बना रहे हूँ। और जो जो सब्सक्राइब नहीं करो, जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। रुपेश सिन्हा, एक बार पटक मोबाइल ला। मोर माँ के मोबाइल हे, मोर मोबाइल नो हे, मैं नहीं पटकूँ। मोर मोबाइल रही तबो नहीं पटकूँ। लेना कितना मुश्किल होथे, अभी ये चालू होथे। कैपकट हेलो बोलत हे, हेलो भाई बहन जो भी हो, कहाँ से हो? भिलाई छत्तीसगढ़ से हूँ। बताओ, बच गिस अभी, मतलब बोलत बाद ना फुल एड्रेस निकलने वाला रहिस हे, रुक गयो। भिलाई छत्तीसगढ़ से हूँ। और आप सब कहाँ से देखत हो? आप मैरिज हो और अनमैरिज हो, क्या बात है? जो भी समझो भाई। कहाँ पर? भिलाई में का फेमस है, वहीं से हूँ मैं। हाँ, गोवर्धन निषाद। महू ला फीवर हो गे हे। हाँ, मौसम के वजह से सबला बुखार, सर्दी, खांसी पकड़त हे और माँ ला बहुत ज्यादा पकड़ ले हे और वायरस वाले जैसे रहथे। कुलेश्वर वर्मा हाय बोलत हे। हाय भाई। सनकी टेक दवाई ले ले कहात हे माँ। अभी डॉक्टर आए रहिस हे तो माँ ला सुई लगाइस हे और दवाई दे हे। तो देखहूँ, अगर शाम को जात बनही तब मैं ह मार्केट जाहूँ, ओकर ले दवाई लेके लाहूँ। अइसन में पापा ह आही तो पापा ला बोलहूँ। बहुत कुछ। कैसे हो आप? बोलत हे, मैं तो ठीक हूँ भाई, आप सब कैसे हो बताओ। अकबर खान भाई, का बोलत हस? कुलेश्वर वर्मा, दीदी मैं काजल हरूँ। अच्छा, बहुत दिन बाद आए हस। रोशन कुमार ठाकुर, कहाँ से हो आप? बोलत हे, मैं भिलाई से हूँ, भिलाई छत्तीसगढ़। बंसीलाल साहू, का सब्जी? जरी दाल बनाया हूँ। रोशन कुमार ठाकुर, क्या करती हो अभी? अभी कुछ नहीं करत हूँ, अभी सिलाई भी नहीं करत हूँ। सिलाई करत हूँ लेकिन अभी नहीं करत हूँ सिलाई, काबर अभी एती ओती में टाइम नहीं मिल पात रहिस। कथा सुने जाबे ना तो सुबह उठ, काम कर, फिर कथा सुने जा। कैपकट, हिंदी में बात करो कहात हे। भाई मैं छत्तीसगढ़ी में वीडियो बनाता हूँ तो छत्तीसगढ़ी में बोलहूँ ऐसे। लुमेंद्र साहू, जय श्री राम बोलत हे। जय श्री राम भाई। लक्की पटेल, हेलो, हेलो। गोवर्धन निषाद, का सब्जी खाए ह? मैं हा जरी दाल खा हूँ। राजकुमार भाई, ते हट जा लाइव से। राघव, राघव शायद। सनकी टेक। काजल से बात कर लो। कहाँ जे ला कोन लिखे? एच लिख दे हस, जे के जगह में एच लिख दे हस। काजल से बात कर लो। काजल बात करही तब तो। रोशन कुमार ठाकुर, पढ़ाई कितना तक किए हो आप? मोला 12वीं पढ़े 4 साल हो गए और 12वीं पढ़े हूँ, नर्सिंग के एग्जाम दिलाए रहे हूँ और डीसीए करे हूँ और अभी और कुछ एग्जाम दिलाने वाले हूँ, लेकिन अभी फॉर्म नहीं निकले, ओकर वजह से रुक गई हूँ, वरना एग्जाम दिलाहूँ मैं। कैपकट, प्लीज हिंदी में बात करो बोलत हे। सनकी टेक, राघव कुमार भाग जा यहाँ से। वो तो चल दिस, मैं तो हाइड में रख दी हूँ, हाइड में है वो। योगिता, योगिता यादव, कहाँ से हो जी बोलत हे? मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ। आप सब कहाँ से देखत हो और खाना पीना खा हो कि नहीं खा हो? और कैसे कैसे हो, बढ़िया हो कि नहीं हो? मौसम काबर बहुत ज्यादा खराब हे त। हमन तो बढ़िया हन, बस माँ के तबीयत ठीक नहीं। और यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करे हो कि नहीं करे हो? अगर नहीं करे हो तो जाके सब्सक्राइब जरूर करो। कैपकट डीजे आलोक कहात हे। गोवर्धन निषाद, कथा कहाँ होवत हे? कथा जयंती स्टेडियम में होवत हे, भिलाई के। एन के निषाद, अभी कहाँ हो? मैं घर में बैठे हूँ जमीन में और माँ हा सोए हे वहाँ पे। बंशीलाल साहू, काली पूजा का भगवान के करत रहे? लाइव में कथा में बैठे रहूं मैं। हाँ, कथा में मतलब ना पंडित जी नहीं आ रहिस ना, तो ओकर पहली भजन होत रहिस ना, तो ओकर वजह से मैं बैठे रहूं, तो लाइव आए रहूं। सनकी टेक, बलौदा बाजार हमर तरफ हे कहात हे। अच्छा है, कांटेक्ट कर लो एक दूसरा से। लक्की पटेल भाई का लिखेस मुंगेली ला? मुंगेली सुने हो? राधे राधे जी वाले, मतलब ओकर आईडी से बोलत, हेलो जी बोलत हे, हेलो भाई, और राधे राधे, जय जोहार। राजा यादव सीजी सॉन्ग कहात। कहाँ से हो जी? मैं भिलाई छत्तीसगढ़ से हरों भाई, आप मन कहाँ से हो बताओ। गोवर्धन निषाद, पानी गिरत हे। हाँ भाई, बहुत ज्यादा पानी गिरत हे। आप मन तरफ गिरत हे कि नहीं गिरत? और बतात हो कि मोर से पूछत हो, ये बोलो। योगिता यादव, बलौदा बाजार से कहाँ हो भाई कहात हे। सनकी टेक आप ला पूछत हे कि कहाँ से हो, कहाँ पास पड़ही आप मन के घर, बता दो। राजा यादव वीडियो कहात हे। भाई नेगेटिव कमेंट मत करहू प्लीज, फैमिली व्लॉग हे। सनकी टेक बोलत हे, आरंग ला जानथस का कहात हे। महू जानथों और शायद ओ डाहन के मन भी जानत होही आरंग। हम चंदरपुर जाथन ना तो हाईवे रोड पड़थे आरंग और महासमुंद, तो हाईवे रोड से जाथन। राधे राधे जी बोलत हे, सारंगढ़ से हवा जी कहात हे। सारंगढ़ में गे हों, रुके भी हों 10-15 दिन, तो उस टाइम व्लॉगिंग नहीं बनात रहे हों। तो सारंगढ़ में चंदरपुर जाथों तो सारंगढ़ भी जाथों और मलदा भी जाथों, मलदा गांव हे। चल ठीक है, मेरे मैसेज का रिप्लाई नहीं कर रहे हो कहात हे। भाई मैं छत्तीसगढ़ी में बोलहूँ, आप मन छत्तीसगढ़ी समझथो तो बताओ, हिंदी में तो नहीं बोलों मैं, हाँ। सीजी बिलाप। सनकी टेक बोलत बलौदा बाजार से नहीं है, पता नहीं कहाँ बोलत हो आप मन, बलौदा बाजार आरंग। राजा भाई बिलासपुर, अच्छा बिलासपुर से आप मन, कभी बिलासपुर उतरे के मौका ही नहीं मिले हमन ला। गोवर्धन निषाद, हमर गांव में का, हमर गांव में हमन महासमुंद अउ आरंग ला पार करके जाथन, अउ का पड़थे नहीं पता। हमन मतलब जाथन तो ना, जो भी एरिया घूमे के मिलथे ना, तो ओ डाहन ले जाथन कि सब डाहन घूम लेना ऐसे करके। राधे राधे जी बोलत, हाँ जी, ऐसे कहात हे यादव, राजा यादव। कौन कौन, का लिखे थे? कौन कौन बिलासपुर से हो, बता दो ओला, अपन अपन बता दो कि कहाँ कहाँ से हो। मैं तो भिलाई से हूँ। रुपेश सिन्हा, सीजी सीखूंगा। भाई सीजी सीखबे, कौन सिखा सकी? पहली के सियान मन अच्छा बोले सीजी। नरसिंह कुमार धुरी, आप कहाँ से हो बोलत हे। मैं भिलाई छत्तीसगढ़ से हूँ भाई। खाना खा डरे जी कहात हे। हाँ, मैं खाना खा रही हूँ। ओम स्टेटस हाय बोलत हे, हाय। सावन बिलासपुर के हरन जी। सावन कोई और बीच में आ रही, सावन वावन नहीं पता भाई, बिलासपुर बस जानता हूँ मैं। हाँ जीसी से हूँ। जीसी का होथे? सनकी टेक का लिखे? जीसी से हूँ, ए का पड़थे? ओम स्टेटस फिर लाइव में। हाँ भाई, हमर घर टीवी बिगड़ गए हे और पापा बनाए ल दे हे टीवी ला, और मोर मम्मी सोत हे और कोई नहीं है घर में, और मैं मोबाइल चलात रहूँ डॉक्टर बिहारी से माँ के लिए, तो ओकर वजह से ना खाली बैठे रहूँ, मैं का करूँ, ओकर से अच्छा मैं लाइव आ जाता हूँ, सोचे हूँ। लुमेंद्र साहू, कथा सुने बर चल, 2 बजे, 2 बज गे। नेटवर्क के दिक्कत संगवारी हो, अटक गे रहिस हे, 2 बज गे कहात हे। हाँ भाई, मोर जाना रहथे तो मैं पहली चल देथों और अभी तो मैं नहीं जाऊँ। सनकी टेक बोलत, मैं जाहूँ ना भाई कहात हे, तो आप सब आ सकथो। राजा यादव भाई, गोवर्धन निषाद, महासमुंद से 10 किलोमीटर दूर में हे मोर गांव लोहाडी, महासमुंद। हमन वो एकदम हे, वो पहुँचे नहीं हन, लेकिन महासमुंद और आरंग का वहाँ कौन गाँव गे हो? पिथौरा, हाँ, पिथौरा में गे हे एक झन हा, महासमुंद पिथौरा उठान पड़थे शायद बागबाहरा, तो पिथौरा भी चल दे हो। और मोर कोई रथे चंद्रपुर में। सनकी टाइप बोलत, मोला लेगबे का? कोन कहाँ लेगी? अउ सब ठीक हे ना जी? हाँ, हमन तो ठीक हन, मोर माँ ल बस तबीयत खराब हो गे हे। मैं बिलासपुर से हूँ, रतनपुर महामाया में आए हो? हाँ, मैं एक बार गे हूँ और अभी के प्लानिंग रहिस वो कैंसिल हो गिस हे। मैं एक बार बस गे हूँ, 2022 में गे रहूँ, वही अप्रैल मई में गे रहूँ, अप्रैल में, एंडिंग में अप्रैल के शायद। और बताओ, काकरो कमेंट तो छूटिस नहीं है ना? छूट जाथे फिर बोलथे मोर कमेंट के जवाब नहीं दे हो ऐसा करके। प्रॉब्लम बहुत है आथे। हाँ, बहुत ज्यादा नेटवर्क प्रॉब्लम हे। कितना बार भी अटक गिस हे, रिकनेक्टिंग बतात रहिस हे, तब भी से मैं बैठे हूँ। बहन जी बोल, भाभी जी बोला। नेटवर्क के मारे मोर ना सर घूम जाथे। हमर कति धूप हे, लेकिन अभी बहुत बारिश होत हे। हमर तरफ धूप के नामो निशान नहीं है, देखे भी नहीं आना ऐसे लगथे अभी कुछ दिन से। एनके साथ कोयल की आवाज आ रही है ना? कहाँ कोयल? हमर तरफ कोयल वोयल नहीं रहा है, कौआ रथे, कौआ। माँ ला दवाई करवा देना जी। डॉक्टर आए रहिस अभी, मैं लाइव, एकर पहले लाइव रहे हूँ ना, तो डॉक्टर आइस ना, तब मैं लाइव ऑफ करे हूँ, और पापा भी उतना ही टाइम आइस हे, तो मैं लाइव ऑफ करे हूँ। तो सुई लगाइस डॉक्टर ह, और दवाई भी दे हे, त मोला मार्केट जाके दवाई लाए लगही। और अभी तो खाना छुट्टी होए तो बंद होही 1-1.5 घंटा, फिर ओकर बाद फिर खुलही, तब फिर जाएंगे। गोवर्धन निषाद, कोदरदाम, कोदर भाई, मैं नहीं जानों ये कहाँ पड़थे, महासमुंद बस जानथों। अब 10 किलोमीटर बोल दे होबे ना, तो मोर पापा जात रथे ओ डहान, अगर मिलना रही तो मोर पापा से कांटेक्ट कर लू आप मन ह। मोर पापा ओ डहान के पूरा एरिया ल जानत होही, काबर जाथे हो। ओम स्टेटस, कौन है भाई बिलासपुर से? बता दो कौन कौन बिलासपुर से हो। रतनपुर से हो भैया, तो बता दो रतनपुर से कौन कौन हो। हाँ जी, ठीक है, कहाथे। हाँ, मोहित साहू, कल का कल भाई? हरीश वर्मा हाय बोलत हे, हाय, जय जोहार। जान गेंव देखे बर हरीश वर्मा। अब नाम ला पढ़ के जान गेंव, मोर पूछू ना कि कहाँ से हो, बताओ ऐसा करके, मतलब आप मन पूछू ना, मतलब बोलू कि बता, मैं वो दिन लाइव में रहूँ, मैं कहाँ से हूँ ऐसा करके, तो मैं नहीं बता सकूँ, नाम पढ़ के बता सकूँ कि मोर लाइव में आ रहे हैं ऐसे करके। और आप मन पढ़ाई करथा का जी? ए चंदरपुरिया भाषा हरे लगत। मोर बात ला सुन के आप मन ला हंसी आइस होही, चंदरपुर के भाषा हरे, मतलब नागपुरिया भाषा। मैं पढ़ाई कर डरे हूँ, 12वीं पढ़े हूँ, 4 साल हो गए, और मैं डीसीए करे हूँ, नर्सिंग के वो करे रहे हूँ, एग्जाम दिलाए रहे हूँ, और अभी एग्जाम और दिलाने वाला हूँ। रुपेश सिन्हा, क्या करती हो? मैं सिलाई करता हूँ और ब्लॉगिंग बनाता हूँ, वीडियो और घर के काम। गोवर्धन निषाद, पिथौरा रोड में है गोधरधाम। पिथौरा रोड, पिथौरा एक ही बार गे हूँ मैं, हाँ, वैसे अभी और जाए के मौका रहिस, लेकिन मैं नहीं गे हूँ, काबर मोला गाड़ी सूट नहीं करे। ओम स्टेटस, सरायपाली सुने हस? सरायपाली भी सुने हो, सरायपाली बसना। हमन बस में आता ना, तो वही वाले रोड से आता ना, हाईवे वाले रोड से, सारंगढ़ से लाथे बस, हाँ, सरायपाली बसना का का हो जाथे। पिथौरा नहीं जाए, पिथौरा के पहले हाईवे रोड पड़थे ना, वही हाईवे रोड से आथे। पिथौरा तरफ नहीं जाए, पिथौरा अंदर पड़ जाथे, कुछ ज्यादा ही एरिया मतलब। कोयल मतलब आपकी आवाज जी कहाथे। हाँ, thank you. Rupesh Sinha भाई, मैं क्या है जो कहाँ पास? भिलाई लिख, भिलाई। भाली, भिलाई। अब मैं लिखथों ना, मोला हंसी आथे, मैं बोलत बोलत ना अटक जाथों, पता है। मोहित साहू भाई का लिखत हस? बंशीलाल साहू, नींद नहीं आई का? भाई, मैं सोएच नहीं हूँ, मैं सोए के कोशिश भी नहीं करे हूँ। माँ ह सोवत हे और मैं बोर होवत रहूँ, कंझट लगत रहिस हे, टीवी नहीं चलत हे। माँ के आवाज से आप मन ला पता चलत होही, ओकर तबीयत खराब हे, तो ओकर वजह से वो सोवत हे। हाँ जी, मस्त कहाथे, ओम स्टेटस, हाँ कहाथे। ओम स्टेटस, मोर बड़ी मम्मी गाँव हे सरायपाली। सरायपाली बसना वाले एक ठो गाना है ना, नितिन दुबे, सुने हो नितिन दुबे के? हाँ जी, चंद्रपुर कोती, चंद्रपुर डहार रथो, बढ़िया है, वेरी गुड। ओम स्टेटस, हाव कहा, हाव। चंद्रपुर का है, नदी ऊपर कौन गाँव है, पता नहीं। बताओ, बताओ। कौन कौन सब्सक्राइब कर और शेयर भी करो। आगे, बट मैं मोबाइल में नहीं, अगर देखता हूँ टीवी में देखता हूँ, मोबाइल में नहीं। ओम स्टेटस, 30 को मिले आत हों भिलाई में। हाव, आ सकथो, welcome हे आप सबके। जोन जोन ला मिलना रही, आ सकथो। बिल्कुल भी नेट नहीं चलत हे। सरायपाली बसना सोच समझ के फंसना गाना हे जी, कहाथे। हाँ, मैं सुने हों। साहू, कंग्रेचुलेशंस। का चीज बर बधाई देथस भाई मोला? भाई, आप मन का लिखथो, बड़ा अचंभा लगथे। ओम स्टेटस, नेट नहीं चलत हे भाई, मोर नेट अभी चलत हे, बट मोबाइल में नहीं दिखात हे। मतलब अटक जाथे ना, तो मैं खुद ही बतात हूँ कि अटक गे हे ऐसे करके, या तो बीच बीच में अटकत हे ऐसे करके। भागवत साहू 500 सब्सक्राइबर की वजह से, मतलब बोलत हे, thank you भाई। आप मन सब झन ऐसे सपोर्ट करत रहू, त जल्दी जल्दी आगे बढ़हूँ, त ज़्यादा से ज़्यादा शेयर भी करे करो। नरसिंहनाथ गे हवा जी कहाथे, नहीं गे हाँ। नरसिंहनाथ कभू भी कहाथे, मैं गेच नहीं हूँ मैं हाँ। घूमे के तो बुलावा नहीं रहा है, बोलथे बस हाँ घूमे के ऐसे करके, त वो जिद्दी करके घलोक चल दी मनखे मन ऐसे रहथे। लेकिन ये मंदिर वाले दर्शन ला ना, जब तक भगवान के बुलावा नहीं रहा, नहीं जा सके। तो ओम स्टेटस, कोरबा सॉन्ग में एक रील बना ले। कौन सा वाले रील बनाओ, कौन सा सॉन्ग बता दे। मैं एक ठो बनाए रहूँ कोरबा वाले के, कोरबा वाले जब फर्स्ट बार बताए रहे भाई शायद ते कि कोरबा के हूँ ऐसा करके, तो मैं ओमे वीडियो बनाए रहूँ। तो आप मन देखो मोर रील में जाके। अनिल अजमेरा जय जोहार बोलत हे, जय जोहार, जय छत्तीसगढ़। काबर जी कहाथे, जाए के मौका नहीं मिले भाई, और फ्यूचर में बता नहीं सकन मिले कि नहीं मिले। बताओ अपन का का साग खाहू, बताओ ना, बताए करो अपन ले ना कि का साग खा। एक बार जाके तो देखना जी कहा। जाबो जरूर। अपन भिलाई मतलब मोर लाइव में आ रहे हैं ऐसे करके। ओम स्टेटस पनीर दाल। त मोला लाइव रहना चाहिए कि नहीं रहना चाहिए, बता दो। आलू छोले भात रोटी, गोंदली, खीरा के सलाद, प्याज ना। Very good. प्याज खाना चाहिए, मोला मोर मन लगथे तब मैं खात, वैसे मैं नहीं खा। अच्छा है, हेल्थी चीज मस्त खाओ, स्वस्थ रहो। मिर्चा खा ले कर बोलत हे, त का कहना चाहबे? मिर्चा हमन नहीं खा, हमन तो बिल्कुल, मैं तो नहीं, तीखापन नहीं। जल्दी जल्दी वहाँ पे लाइक करो और शेयर भी करो। माँ के नोटिफिकेशन आथे मोबाइल में। बताओ, एन के निशा तुमा हरे जी कहाथे। कुमड़ा, कुमड़ा ना, कद्दू कुमड़ा का। हमर छत्तीसगढ़ में गोंदली बोलथे ना जी कहाथे। हाँ, छत्तीसगढ़ में गोंदली बोलथे, लेकिन अब गोंदली बहुत कम बोलथे, गाँव डहन बोलत होही, लेकिन प्याज जल्दी। आप मन का बोलथा जी कहाथे, हमन प्याज बोलथन। गोंदली मतलब बोलत रहबे ना त पता रहथे, और नहीं बोलबे ना त कौन सा चीज ला का बोलथे भूल जथन, मतलब एकदम। तुमा लौकी, लौकी कहाथे दे। ए दे, इसे लौकी ज बोल देते त मैं जान जाती हूँ, और तुमा का दे अब देखा। लौकी उहिल पहली लौकी में बोल देते, लौकी खाए हैं करके। ता और जल्दी जल्दी सब्सक्राइब करो, मोर यूट्यूब फैमिली बनत जाओ ना, यूट्यूब के फैमिली बनत जाओ। और देखथन अभी बैठे बैठे कितना सब्सक्राइबर होही देखबो। चलो बैठे तो हूँ अभी, आराम से बैठे रहो। 2:15 होगे, त बैठेच रहा अभी। एन के सॉरी टीचर कहाथे। तुमन का सब्जी खाए हस जी कहाथे। हमन ह, मेहा जरी दाल बनाए रहे हूँ, जरी और दाल और भिंडी के भुंजिया। बताओ। ए दे, मोर भाई काला काला भेजत, मोर में भी भेजे होही शायद ना हुआ। वो इंस्टा में कुछ कुछ बताथे ना कि ऐसे नहीं खाना चाहिए, ऐसे नहीं बनाना चाहिए, त मोर भाई भेजा शायद। नाइस कहाथे। रुपेश ना भगवान को क्या बोलते हैं? प्रभु, भगवान का, देवता कबो हमन तो। देवता भी बोल देथन, पता है। अउ भगवान बहुत सारा अलग-अलग टाइप के बोलथे हर कोई, कोई प्रभु बोलथे, कोई देवता बोलथे, कोई और कुछ और बोलथे। राजा यादव हेलो जी कहाथे, हेलो भाई। भागवत साहू, मैरिज कब कर रहे हो? आने वाला साल में, आने वाला साल में होही, तो आप सब बने रहो मोर वीडियो में, है ना। पता नहीं मोर भाई का भेजे हे जो। बताओ। ओ मिस्टर टस, ते तो अपन लिए जगह बनाए हस, ओला तो दिखा। जगह बनाए हूँ और बन भी गई है और थोड़ा सा ना बचे, मतलब, और जो मैं अभी कथा सुने जातो करो, ऐसे मोला टाइम नहीं मिला तो। इंसान ला आथन वैसी हरे हो, हाँ, तुमन मतलब सामने ही वाला इंसान ला बोलो, तुमन, ते और जो भी। दिखाए नहीं हस कहा तो मिस्टर टस दिखलाहूँ भाई, मैं व्लॉग में बता दूँ आप मन ला। हमन बरतिया नाचे आबो जी कहाथे। हाँ, सब झन आहू बरतिया नाचे बर। कि लड़की डाहन ले नाचे ला हो मन, आप मन डिसाइड करो वो चीज ला तो सबके तो स्वागत रही। एन के निषाद, हाँ, वेलकम कहाथे। हाँ जी कहाथे। ओ, रिकनेक्ट ना तब दिमाग खराब हो जाता। राधे राधे जी, कहाँ से? सारंगढ़ में कहाँ पास से हता तो एरिया बता, एरिया। मैं सारंगढ़ के मोमोज खाए हाँ। केवट हव ना तुमन जी? हाँ, हमन केवट हन, निषाद राज केवट। नेट बहुत ज्यादा दिक्कत कर संगवारी हो, मैं का करूँ बताओ, आप मन सॉल्यूशन बताओ। ये तो घर में बैठे हैं। हाँ जी, कहाथे। बताओ ना, सारंगढ़ में कहाँ पास हो? मिलन निषाद, हेलो कहाथे, हेलो भाई। राजेश प्रिया साहू, नेट नहीं चलत, नेट नहीं चलत है हमर, फिर मोबाइल ला तो नहीं फेंक सकन, अतकी ही। नेट एकदम बहुत ज्यादा डाउन ही। भूपेंद्र कुमार बघेल ऑफिशियल हाय बोलत हे, हाय भाई, जय जोहार। बताओ और खुश होथे। सही में तो नेट नहीं चलत हे और पंखा भी नहीं चला सकूं, काबर माँ ला बुखार पकड़े तो पंखा बंद करवा है, तो पंखा भी नहीं चलत हे, नहीं टीवी, कुछ भी नहीं। बाहर बोलत हे भूपेंद्र भाई, माही यादव सी ब्लॉग, डागेश प्रिया हाय कहाथे, ओम स्टेटस हेलो भैया कहाथे, वहा दे सब कोई हेलो बोलत हे, बता दो पाथे ऐसे करके। हाय बताओ कहाथे, का साग खाए हो बताओ। हाय कहा, जय जोहार बोलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ओम स्टेटस भैया, मीटअप का भी, का चीज के मीटअप? इंस्टा, यूट्यूब, का चीज? रुपेश सिन्हा भाई, कौन सा भाषा में लिखे? मराठी भाषा में, ये भाषा मोला नहीं आय, मोर माँ ला आत होही शायद। क्या कर रही हो? कुछ नहीं करत हूँ, बैठे हूँ। और मोबाइल में नेट भी नहीं चलत, नहीं माँ के मोबाइल में, तो पता नहीं कब तक चलही, चलन देव और ओकर बाद फिर बंद करे। हाँ। ओम स्टेटस, इंस्टाग्राम मीटअप, कब रखही पता नहीं, इंस्टा के नहीं पता, मैं तो नहीं जानों। ददा नहीं जानों कह दिस। क्या सब्जी खाई हो, पूछ रही हूँ। जरी दाल बनाया हूँ और खाया हूँ, और भिंडी के भुंजिया, नहीं पता कहाँ। ए ददा, हम मन शर्मा जब वैसी इमोजी भेजी ता। नोनी मैं मोर गाना, भूपेंद्र भाई जो भी। पानी फेर चालू हो गिस। वहा दे, ओम स्टेटस बोलत कोरबा आना भैया कहाथे। गाड़ी भेजा दिहा तो फिर आ जाही। ओम स्टेटस भाई, ठीक, गाड़ी भेजा दिहा ओकर मन बर। फिर यहाँ के जितना आसपास के, भिलाई के आसपास जितना भी पड़ही, जो दुर्ग जिला के अंतर्गत यही मतलब, तो ओमन पहुंच जाही कोरबा, अपन गाड़ी भेजाहू। छीन, छीन, छीन सुने हूँ, देखे हूँ, खा हूँ शायद, छोटे छोटे छीन वाले कहाथस ना। कोरबा आहूँ कहाथे दादा, भिलाई नहीं आथे, कोरबा आहूँ कथे ले तो। मिला निषाद, कहाँ के हरो कहाथे? मैं भिलाई छत्तीसगढ़ के हरों भाई। हमन छत्तीसगढ़ी में बोलत हन, त छत्तीसगढ़ी भाषा शायद इम्पॉसिबल वाले हे। आप मन बाहर जो देखत हो मन के लिए। कोरबा, भिलाई कब आहू बताओ, भिलाई हमर घर। कनिका सोनवानी, हाय दीदी बोलत हे, हाय बहन। ओम स्टेटस, कोरबा में इंस्टाग्राम मीटअप होने वाला है। त हमर मन के फॉलोअर्स नहीं, त हमन ला नहीं बुलाओ। वहा दे कब हे कहाथे, हमू मन ला सपोर्ट करतीस नहीं। गांव के, मोला नहीं पता उत्ता छीने का वाले हरे, कहाँ के, कहाँ पास पड़थे, कुछ नहीं पता। कब हे तारीख बता दो, अभी डेट नहीं निकाले हे, कहाथे ओम स्टेटस। कब होही कंफर्म, थोड़ा थोड़ा बहुत बता दो कि कब तक में हो सकथे, पर जल्दी है कहाथे। ओके बाय, गुड लक कहाथे। ओके बाय, जय जोहार। हाँ कहाथे। का सब्जी खा हो? रागेश प्रिया साहू, का सब्जी खाए हो? मोला अब नींद लागत। लाइव ऑफ करा त फिर सुतहा। ओम स्टेटस, हाँ कहाथे। चश्मा भाई, थोड़ा अउ रेडी सेडी होके आ जा। लौकी मतलब ना। वेरी गुड, बढ़िया सब्जी खाओ। कौन एन के निषाद भी लौकी सब्जी खाए हे। भाई, हमर डहर पानी गिरत हे, चालू हो गए पानी हा, अउ बहुत ज्यादा बढ़ने वाला है पानी हा। तैयार होके आहा कि नहीं हो मन, वो तो मैं नहीं जान सका। हाय बोलत हे पुरुषोत्तम यादव। हाय, हाय भाई, जय जोहार। एक से कम मैं हटत हूँ मैं लाइव से, मैं बाद में लाइव वहाँ। ठीक, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और अभी सावन चलत। वन की दो भैया, कौन सा वाला भैया बोलत हस? वन की दो, मतलब मैं भी पूछत रहूँ, दे वहू पूछत हे, बताओ। दवाई दे दीजिए। ऑनलाइन भेजूंगी इसको। सीजी बॉय पटेल जी हाय कहत, हाय। और मैं लाइव ऑफ करत हूँ, मैं बाद में लाइव आहा, मैं शाम को लाइव आहा। और अभी के लिए बाय बाय, माँ हा उठ गे। तो बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ और राधे राधे सबको ला।